समान। जरूर। आज निमतेच कारण हा, हा। केळी तांडेरो भंडारो। हाव नी हाव। बकळ धनेती हमार भंडारो घणम घणम र। हा। आज इला 20 वर्ष काय रे? 20 वर्षेर बादेमा, ए दादा, हमारो गुरुवीर बाबूलाल महाराज वसोत नेहरू महाराजे दोयेन संघटना किदे, हमार तांडेनी एकी किदे, कोटी कोटी प्रणाम उंदून। व तांडे मायर बी हमार सेज लोक आचेच आंगड्यातीच। एकेर एक विरुद्धेम कनाई कोनी गे। सेज राम राम श्याम श्याम। तो हमार तांडेर नायक, कारभारी, डावो, आसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, ओ आजेरो भंडारो, सेवा भाया, जगदंबा याडी, रामराव बापू, उंदूर उपस्थित मान देताणी आपणो नवीन थळीरो नेहरू महाराज। हा? शेखर महाराज छे। हा, चुकी भूली माफ करा। शेखर महाराज उपस्थित वेगो, आपणे शब्देन मान देताणी बापूर भंडारेन, आदिमाया शक्तीर भंडारेन। तो आत्रा बोलन लगच म एक गजर करेवाळो छू। बोल सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोसरी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव भगवान की जय। शेखर महाराज की जय। सुबह और शाम से बई पसीना काम से, हाँ। थोड़ा ऐसा समय निकालो, प्रेम करो श्री भगवान से, सेवा भाया से। हावनी, हावनी। तो लगेच आओ। म एके भजनेर गजर करू छू। हावनी। कारण की आपणे बंजारा समाजन ओरसोई मार्ग छेई। छेनी, छेनी। हा। जय जगदंबा वागेवाळे माता, भगतेन तारेवाळी। याडी जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। हा, याडी जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। महाजगदंबा, या जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। याडी जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। ए, एके वागे बा उभ्या हात, मातेम घालिया सोनेरो टोपा। ए हा। ए या, ए, वागे बरिया उभ्या हात, मातेम घालिया सोनेरो टोपा। या नाकेमा, याडी नाकेमा भुरियावाळे माता। भगतेन तारेवाळी। ओ भाई। जय जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। ए या, एके हातेम या धनुष लेना, दूजे हातेम या चक्र झलाना। ए, एके हातेम या धनुष लेना, दूजे हातेम या चक्र झलाना। वा, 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 वा। ओ दैत्यान, ओ दैत्यान मारेवाळे माता। हा। तारेवाळी। वा, वा। जय जगदंबा वागेवाळी माता, भगतेन तारेवाळी। या। हा। तोन अष्टभुजावाळ कच। जरूर। हार समाजेमा मर्यामा छ। हावनी, हावनी। वाळीम छ, हा। बामणेम छ, कोमट्याम छ, मराठाम छ। हावनी, हावनी। बंजारा समाज उदो उदो का करच गोरख? कहा तो असो कोई लाल। हावनी, हावनी। एक लाल पृथ्वीरो मोल कचो, लालेपेक्षा भारी ऑप्शन लाल दिनी करंताणी। हा। याडी जगदंबा वागेवाळे माता। भक्तेन तारेवाळी। याडी जगदंबा वागेवाळी माता, भक्तेन तारेवाळी। ए, एके हातेम या तलवार लेना, उजी हातेम या धनुष झलना। वा भाई वा। हा। तारी एके हातेम तलवार छ। जरूर। उजी एके हाते माई धनुष्य छ। या तार कन आवी दे मगतेच छ। तार भक्तेर रक्षण जरूर करछ, पण भक्त कसो चावछ? कसो? भक्त ऐसा ज्ञानी है, हा, जो देही उदास। हा, वा, वा। म्हणून आशा पाश निवारुनी। जरूर। ओन कुणसी वातेर आशा न चाय। न चाय, पण आपण तो आशा मगतीच कराछा। बापू, हमार आशा कशी वेगी छ? हा, हा। मारच आशा। हा। मन वाटच मार काई चान्स लागो। हा, हा। तो मारो कती नाम चल जाय। वस आशा करे छे। हा। याडी जगदंबा वागेवाळे माता। भक्तेन तारेवाळी। हा। या जगदंबा वागेवाळी माता। भक्तेन तारेवाळी। एके हाते माई फुल झलना, वजी हाते माई गदा लेना। एके हाते माई फुल झलना, वजी हाते माई गदा लेना। वाता तारे गोरून तारेवाळे माता। हा। भक्तेन तारेवाळी। या जगदंबा वागेवाळी माता। भक्तेन तारेवाळी। या थोडो सुभाष कर भजन, मामा भाणज दे दिलेना। वा भाई वा। या थोडो सुभाष कर भजन, मामा भाणज दे दिलेना। तारे नामेरे गावो गाये माता, भक्तेन तारेवाळी। या जगदंबा वागेवाळी माता, भक्तेन तारेवाळी। ओ आदिमाया शक्तीन नमन करन। जरूर। ये भजने बदल विठ्ठल थावरा नाईक राठोड, हा, ओरे सामती ये भजने बदल 101 रुपया बहुमान दिनो, उ दिनो एके हातेती। ओम सेवा भाया, जगदंबा याडी, रामराव बापू, शेखर बापू ओर कामेम यश दिये। हा। और साथों साथ हमारो विवाही, हा, हमारो विवाही सुभाष धेना जाधव, ए जाधव साहेबे सामुती 81 रुपया उ दिनो एके हातेती। ओन सेवा भाया, जगदंबा याडी, रामराव बापू, शेखर बापू ओर कामेम यश दिये। और साथों साथ हमारो जुनो भजन्या, जुनो भजन्या धेना थावरा जाधव महाराज ओर सामुती सुद्धा 101 रुपया एके हातेती दिनो। ओन सेवा भाया, रामराव बापू, जगदंबा याडी, शेखर बापू ओन अनेक हातेती दिये। उजी ओन 5-10 साल बचाडी। हमार जे भजन्यान जोपासना करो तो उच्च करता चालतो हमारो। गिलास आजो, गुलाब आजो, खोंडू आजो, 8-10 तरी बोला। आ डिगा कते छी, म कूचू फुफा, म खेतेम छू। आर आजो थोडीक चाली झुपी करन जो। लगेच ओ जगदंबा याडीन नमन करन वो थोडीक गणनायकेन नमन करणू लागच। जरूर। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। जरूर। वो हार कार्यारो चालक मालक, हा, बुद्धिरो चालक सुद्धा ऊच छ। हावनी, हावनी। जेर सारू। हा। पेलो नमन गणपतेना, अब करो छो ध्यान, सरदारी सवा। पेलो नमन गणपतेना, अब करो छो ध्यान, सरदारी सवा। पेलो नमन गणपतीना, आब कराचा ध्यान शारदा विश्वमोहिनीन। जरूर। कारण की काई? ऊ गणनायक कोई अलग छ। हा वा। पेलो नमन गणपतीना। पेलो नमन गणपतीना। ए जणतो मनक्या गुरु भजणू। कार्य वोतेती करणू। जरूर। कारण की सद्गुरु सरीका असावा पाठीरा का, इतराचा लेखा कोण करी। हाव। वो गुरु सोय हर कामेन मार्ग मळेनी। मळेनी। भजनेम जाव, खेतेम जाव, हर कामेम जाव। हाव। ओन गुरु लागच जेर सारू। काई? ए पेलो ना माना। गणपती करू तुझ्या, सरजावी सवा मुली नारा। पेलो ना माना। गणपती करू तुझ्या, सरजावी सवा मुली नारा। ए मारे रे दैव जाऊं सद्गुरु। ए हाव। ए जो धरी ए माना संसार पारू। भाई रे गुरु। करू तुझ्या, सरजावी सवा मुली नारा। पेलो ना माना। गणपती करू तुझ्या, सरजावी सवा मुली नारा। मारे हृदयी वसाव सद्गुरु, हा। जो तारिये मन संसार पारू। ओए संसारे माईती निभाय सारू जरूर गुरु लागच। सेवा भाया रामराव बापू शेखर महाराज सरी गुरु छ आपणेन, आपणेन काई कुणसी वातेर कमी छ, आपणेन देवच घणे भारी छ। हाव। जे सारू जना डोळाना मळ अंजना। अन ओन दिसावे जमीरो धना। वसे गुरुरो। जना डोळाना मळ अंजना। ओन दिसावे जमीरो धन। ओ काई काई लोक लार बकळच काई त्या नकेन अंजन लगान सोनो देखू किदे। हाव। हाव कोनी सोनो देखेर आपणेन। हाव नी, हाव। ई जो 3.5 हातेर जमी छ, ए मायर सोनो देखेन गुरु लागवन शिष्य वसो लागच। हाव, हाव, हाव। नी तो गुरु एकडीन शिष्य वरे पर बेकार। हा। ऊ ताळमेळ लागेनी, जेर सारू। काई? बोलो सुभाष कर कथना। ए वा भाई। ए तारे नामेरो करा गुणगान। ए तारे नामेरो लागो जगाना। ए पेलो ना माना। ओ गणनायकेन नमन करन लगेच एकच भजन लेवाच म दी-तीन कडीरो। कारण की आपणे बंजारा देश समाजेरो देव, सेवा भाया, हाव नी, हाव। मोतीवाळा, तोडावाळा, हा। हर घडी शेरे पंदोरे देवाळो तू छी, बाल बच्चान सायवाळो, ए बंजारा समाजेन सेनस सायवाळो तू छी। हाव। जेर सारू तोन ले तू यावर अवतार भाया, लेल रे अवतार, तोन ले तू यावर अवतार भाया, लेल रे अवतार, तोन ले तू यावर अवतार भाया, लेल रे अवतार। गेलो अवतार सत गवळी घर, सत्यमती माता जाणू सात अवतार। ए गेलो अवतार सत गवळी घर, सत्यवती माता जाणू सात अवतार। सारी जगेमा जय जयकार भाया। ले तू अवतार। हा। ले तू अवर अवतार भाया, लेल रे अवतार। ए, दुसरो अवतार राजा अंबर घर, देवकी माता सुरा सत अवतार। ए, दुसरो अवतार राजा अंबर घर, देवकी माता सुरा सत अवतार। सारी देशेमा जय जयकार भाया। लेल रे अवतार। हा। सारे हाते उठले कारभार भाया। लेल रे अवतार। पेलो अवतार। अवतार दत्त गवळी घर। हाव। सतीवती माता दानू सात अवतार। आयो। दुसरो अवतार राजा अंबरे घर, देवकी माता सुरा सात अवतार। जरूर। ओ भगवंतेरी कोई महिमा अलग छ। अलग। आपणेन जन्म लाचा। हा। आणि देवलोक अवतार लचा जेर सारू। हा, हा। तिसरो अवतार भीमा नायके घर, धर्मणी माता भीमा। ए तिसरो अवतार भीमा नायके घर, धर्मणी माता सेवा भाया अवतार। ए तिसरो अवतार भीमा नायके घर, धर्मणी माता सेवा भाया अवतार। वा, वा, वा। सारी गुरुमा जय जयकार भाया। लील रे अवतार। हा। रे कारभार भाया। लील रे अवतार। हो, हो, हो। तिसरो अवतार भीमा नायके घर। हाव। धर्मणी माता सेवा भाया अवतार। जरूर। सारी जगेम वेगो जय जयकार भाया, लेल रे अवतार। हा। उजी कोनी। काई? चौथो अवतार परशुरामे घर, पुतळा माता राम राया अवतार। हा। ए चौथो अवतार परशुरामे घर, पुतळा माता राम राया अवतार। सारी गुरुमा फिरना पुकार भाया। लील रे अवतार। हा। सारी हाते रुथरे कारभार भाया। लील रे अवतार। ए गो सारू बाबा मारो कुंवारो रेगो, विषयवासना पताबो विजय वेगो। ए गुरु सारू बापू मारो कुंवारो रेगो, विषयवासना पताबो विजय वेगो। भाई वा। सारी जगेमा जय जयकार भाया। लील रे अवतार। सारी हाते रुथरे कारभार भाया। लील रे अवतार। चौथो अवतार परशुरामे घर। जरूर। पुतळा माता राम राया अवतार। जरूर। गोरू सारू बाबल मारो कुंवारो रेगो। रेगो रे बापू। विषय वासना ताबो विजय वेगो। वेगो, वेगो। 80-90 वर्षेरो बापू। हाव, हाव। डाग कोनी लागो, डाग बंजारा समाजेर देवेन डाग छेई चा। छेनी, छेनी। बकळत देव छ दुसर। हा, अच्छा, अच्छा। उंदून कतीन कती तरी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। गोरमाटी समाजेर असे कोई देव छ। वो बिन डागेल छ। बिन डागेल वस्तू जरी वेतो, हा। बंजारा समाजेर देव। हाव नी, हाव नी। 80 वसरे डोकरान गरज कोनी पडी, आबेर 7, 8, 9 साल ये गे। हाव। बाबा, वाया करिया का? हच कच, कोनी केज नी। जे सारू बोलो सुभाष कर भजन, सगेच बाई बाई बेटे दिले ना। ए बोलो सुभाष कर भजन, मामा भाणज बेटे दिले ना। बापू नामेरो जय जयकार भाया। लील रे अवतार। अरे। सारे नामेरो जय जयकार भाया। हा। लील रे अवतार। सारे हातेरो रे दरबार भाया। लील रे अवतार। अतरा बोलन मारो भजन आतच ठेपा, कारण की तांडे मायर लोक केवाच कोईच कोणती आहे। हाव। कारण ई बोलतो हिंडच। हा। म अतरा बोलन आतच ठेपा। बोल सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। बाल ब्रह्मचारी रामराव भगवान की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। सती सामकी मातोश्री की जय। शेखर महाराज की जय।